माई से कहीं तो कि न कहीं कि नया कपड़ा किने के माई के लेवे तो पैसा है नहीं खे तो किनियन कहाँ से। अब पुरान साड़ी पहन के जहन काम करे वही जाके लोग देखी तो देख के हंसी। अब हम का करी हे भगवान। मीरा का का कुछ न माई। काहे उदास बैठल रहलू हो? माई पुरान साड़ी पहन के जाते रहो काम करे। आज शिवरात्रि हवे सब लोग नए नए साड़ी पहनले हुई आ जहाँ काम करे जाते रहो देखी लो तो देख के हंसी लो तो नया साड़ी पहन लो। नया कपड़ा ए बबुआ, नया कपड़ा पुरान कपड़ा में कोनो फर्क नहीं खे। हम जा तनी काम करे और केहू कुछ ना कही हमारे। खाना खैलू आ बनी उ कहा कि हमरा भूख अभी नहीं खे लगा। हम अपन टिफिन धो ले रही झोला में, तू जा खा ला, बना के धो दे बनी। हमरा मालूम बा कि मम्मी खाना खैली नहीं खी आ सब्जियों नहीं बनैली, रोटी या प्याज काट के लेके गईली आ। हे शंकर भगवान हमनी पर दया करी। ए जी देखे भाई कल एगो साड़ी खरीद रही शिवरात्रि में पहने खातिर। वाह बहुत अच्छा बात हो। हाई रउआ खातिर खरीद रही जींस और शॉर्ट। बहुत अच्छा बा। हाई काहे अगर नया देखो कपड़ा के रख ले बुआ है। अरे देखत रही तो एगन हो गइल बा। सरिया के तो ना रख चाहिए। पहले देहिया पर देख लिया अच्छा लागी कि ना। ठीक लगी देखो सेम टू सेम तो खरीद ले बरु ये कलरवा के पहन नहीं बने ही कलर खरीद ले। ठीक कोई लुआ साल में एक हाली तो पर्व आवेला आ एहू पर्व पर कपड़ा ना खरीदाई तो लोग का कही। अबनी हमर ठीक कहत रहलस यो। इहाँ लो हमरा पुराना कपड़ा में देखे हम लो तो का कहेम लो। अच्छा ठीक बा जा तनी हम एगन काम करे। साल खूब धूमधाम से पर्व मनावल जे। हां जी काम करे वाली आ गई एकरा सामने हमनी के नया साड़ी के बात कर देली सो ए पुराना साड़ी पहन लेबी इका दिल पका बीती। ए सुन ना हम चाहतनी कि महाशिवरात्रि ये बेरी पुरनके कपड़ा पर मनावल जा। अरे कपड़ा में का रखल बा मन साफ रही तो सब साफ बाटे। ई रउआ का कहतनी पुराना कपड़ा पर शिवरात्रि मनावल जाई त लोग हमनी के का कही। अरे लोग के तो सब बात में कहे का काम बाटे उ तो कहबे करी से हमनी का करे के बा। चलो तनी हम काम करे। आए बा एमे तो पैसा रखल गइल बा। जा तनी दूसरा रूम में काम करे एमे ना करे ना तो 1 रुपया में से भुलाई नु तो हमें पे इल्जाम आई। जा तनी। अरे पैसा दीजिए। 500 रुपया कम बा। रानी नहीं क्यों ले ले को पूछ ले रानी ए रानी हां जी पैसा एक रखल नहीं आई में तो 500 रुपया कम बाटे तू ले ले बड़का। ना जी हम नहीं खेले हम मुस्कानवा आइल बे गले से ओ घर में पोछा मारे कहीं ना। हम गरीब जरूर बानी चोर ना हई। हम वो रूम में गई रहनी पैसा देख के चली आईनी है। अरे तो इतना घबराइल काहे बारू हम तेरा के चोर थोड़े न कहतनी। अरे वो जो पैसा रखल नहीं 500 रुपया कम बा इहे तो हम पूछत नहीं आ कहीं और ही जगह गिरल होई। ठीक बा मालिक हम जा तनी काम करे। वही सब बात खाना ना बनले बरू। हां जी खाना बन गइल बा। बड़ी बिजोर भूख लागल बा चलो खा ले जा। चली खाली। अरे अब काम वाली के कह वो सब खा ले हमनी के। ठीक है बुलाते हैं। बुलाओ बुलाओ। मुस्कान ए मुस्कान हमर की चलो खाना ना खा लो हमनी के संगे। ए मालकिन रोलो खा ली हम अपने खाना लिए आइल बानी। ठीक बा चलो ठीक बा। चलो निकालो खाना। देखिए वो प्याज रोटी खाती है। हो ठीक कहते हो। बताओ हमनी के घर में ये ईमानदारी से काम करती है। हम लोग का फर्ज बनता कि महाशिवरात्रि पर पैसा दिया और कपड़ा दिया। हाँ जी रउआ ठीक है कहतनी चलो ली कि ना ली। चलो पूछो जमा ठीक है आओ चलो बेटी। चलो।
हाँ बेटी ए मालकिन सब काम कर लेनी, खाना भी खा लेल बानी, जा तनी घर। तू कर लेलू तो ठीक बा। हमरा तरफ से अपना पूरा परिवार के कपड़ा ले ले जा। ना मालकिनी, काम करे तो पैसा लेबे करी, आ कपड़ा हम ना ले। अरे कपड़ा काहे ना लेबू, हमारा घर में तू काम करेलू, एगो तू सदस्य के जैसन बारू। जा हो कपड़ा लेके आबो, हम पैसा दे तनी मिठाई उठाई खरीद के लेके जहन कर। ठीक बा जी, लेके आ जा। हेलो, तारे खातिर साड़ी बा, अरे में तारे बेटी खातिर फराको रख बा, टब भी बा। हाय वो पैसा ले लो, जाके मिठाई उठाई खरीद ली है, ठीक बा? अच्छा से मेला वाला कर लिया। ठीक है चलो चलो। मीरा, ए मीरा बेटी, का मम्मी? अरे भाई के निकल और ए मम्मी बेटी, एमे हमारे खातिर तहरा खातिर मालिक कपड़ा देनी है, ये तो पैसा देले बानी। चले की तैयारी हो गई, मेला चला जा। चले के मम्मी चल चला प्रणाम। भाई देखी हमनी के ई वीडियो बनौनी असन गरीब के महाशिवरात्रि। तो भाई जे भी गरीब बा, गरीब तो गरीब बढ़ले बा भाई, जे भी अमीर बा उ लोग के चाही कि भाई जे गरीब बा रुआ गाँव जवार में रुआ आजू बाजू ओकरा के हेल्प करी। ऐसन माने सीख दी कि वो भी अपना ज़िंदगी में नया नया काम करे, आ ऊपर भी प्रगति होके। आपन प्रगति केवल हो गईला से देश के प्रगति ना हुई। जैसे जैसे गरीब लोग के प्रगति हुई तो पूरा समाज के प्रगति हुई, देश के प्रगति हुई। हमनी के बनावे के मेन मकसद ये रहा कि जे भी गरीब बा ओकरा के जे भी माने सक्षम बा कि हम हेल्प कर दे, तो हेल्प करे के चाहिए गरीब के, ओकरा के भी समाज में आगे बढ़ावे के कोशिश करे के चाहिए। जय जवान जय किसान। नमस्ते प्रणाम।